नमस्कार प्रणाम। कैसे हैं दोस्तों। कहल जाला ना कि अकेला चाना भार ना फोड़ सकेला, यानी कि एक आदमी भोजपुरी इंडस्ट्रीज के नइखे सुधार सकत। उमें सब लोग के आवे के पड़ी और तमाम कलाकार लोग के आवे के पड़ी जे अभी तक शांत बैठल बा। हमार कहे के मतलब बा कि अगर केहू कलाकार आके केहू के नाम पर गाना गावता तो ओकरा ला 25 लाख रुपया खर्चा कर देवल जाता, ओकरा के मारल जाता, ओकरा के पीटल जाता, ओकरा पर केस होता, ओकरा पर पुलिस आवता। लेकिन मैं उन तमाम कलाकारों से कहना चाहूँगा कि भाई आज तारा भोजपुरी पर आँच आइल बा, दूसरा विधा के लोग आके तारा भोजपुरी के गरियावत बा, तारा कलाकारन के गरियावता, तो के जगह के होई। अगर केहू एक आदमी आके भोजपुरी सुधार देवे तो पॉसिबल नहीं है कि केहू एक आदमी आके भोजपुरी सुधार देवे। ओमे तमाम कलाकारन के आवे के पड़ी, तमाम जे समाज के लोग बा, भोजपुरी इंडस्ट्रीज के लोग बा, उ लोग के आवे के पड़ी। जब भी आपन परिवार में झगड़ा होला, कुछ यूट्यूबर आके उनमें घी डाल होला लोग कि और आग तेज हो जाओ, माहौल और बड़का हो जाओ। लेकिन आजकल वो यूट्यूबर लोग एकदम से गायब बा, पता ना वो लोग के आज मार्केटे नहीं के चलत। माने दूगो मगहिया जवान के आके लइका भोजपुरी कलाकार के, भोजपुरी भाषा के, भोजपुरी परिवार के गरियावता। अब यूट्यूबर लोग दिखाई नहीं के दे। ये लोग जे बा ना यूट्यूबर सिर्फ घर के शेर वालों, बाहर के शेर नहीं थे। ये लोग सिर्फ घर में आके शेर बन सकता, अपने आप के शेर साबित कर सकता। लेकिन जब दूसरा विधा के लोग, जब दूसरा विधि के लोग आके, दूसरा इंडस्ट्रीज के लोग आके अपना इंडस्ट्रीज के कलाकारन के गरियावता, तो ये लोग बोल नहीं के सकत, ये लोग उन लोग के विरोध नहीं के कर सकत। हम कहे के चाहतनी कि जब अपना इंडस्ट्रीज में अगर कोनो प्रकार के खोट बा तो ई दायित्व बनता हमार और उन तमाम लोग के जो कलाकारन बारेन, ये तमाम लोग के दायित्व बनता कि अपना इंडस्ट्रीज में अगर गलती होता तो वो गलती के सुधारे के काम आपन लोग के बा, हमनी के बा, ना कि दोसर बाहर के लोग आके हमनी के गरिया के चल जावे। ये खेल जो होता मगहिया जवान के तरफ से काहे होता पता बा, काहे से उ लोग भी हमी के वाच करेला और देखेला कि इकनी के घर में आपसे में लड़ता सन, तो ये आपस के लड़ाई में हम एगो चल जाए तो हमार भी रोजी रोटी बन सकेला, हम भी अपन रोजी रोटी सीख सकीले। और एक कहावत है, घर फूटे बहरा लूटे, यानी कि आज जो हमी के परिवार में, आज हमी के इंडस्ट्रीज में जो कुल हो रहा बा, दोसर कलाकारन के यूट्यूबर आके दूसरा कलाकारन के गरिया के, ओकरा के बेइज्जत करके, ओकरा के जलील करके चल जाला लोग। दूसरा कलाकार के लोग आके दूसरा कलाकारन के जलील करके, ओकरा के बेइज्जत करके चल जाला लोग। आज ओकरे परिणाम हो कि दूसरा विधा के लोग आके आज अपना भोजपुरी कलाकार के गरियावता, सिर्फ और सिर्फ अश्लीलता के नाम पर। सब लोग के पता बा अश्लीलता कहाँ से आइल बा, अश्लीलता कौना हद तक बा, ओकर अश्लीलता के भी एगो मापदंड बा। लेकिन ये जो महुगैया जवान बड़ा सन, एकन के सिर्फ आके अपन रोजी रोटी सेकत सन, एमे अपने इंडस्ट्रीज के लोग आके एकनी के बढ़ावा दे रहा बा। जब एगो कलाकार आके तहनीक पर गाना गा दिलक, ओकरा के मारे पीटे खातिर ओकरा पर केस, ओकरा पर FIR, ओकरा पर पुलिस, सब चीज मिल गई। लेकिन दूसरा विधा के लोग आके आपके इंडस्ट्रीज को गाली दे रहा है, आपके परिवार को गाली दे रहा है, तब आपके पास पैसा नहीं है, आपके पास रुतबा नहीं है, आपके पास पहचान नहीं है, आपके पास सोसाइटी नहीं है, आपके पास मंत्री संतरी कोई नहीं है। हम तो यह जाने के चाहते हैं कि आखिर से कलाकारन जे लोग भी बा काहे चुप बा लोग। गिनल चुनल बस 2 आदमी के नाम ले, एगो रितेश पांडे जी के, एगो गुंजन सिंह जी के। यहे 2 कलाकारन बारे जे आके अभी तक मगहिया यानी कि मौगहिया जवान से लड़ रहा बा लोग, संघर्ष कर रहा बा लोग। लेकिन बाकी जे पिलर बा लोग, बाकी जे स्टार बा लोग, बाकी अपने आप के भोजपुरी के जन्मदाता कहे वाला लोग बा, उ लोग नहीं आओ। काहे आइलो? काहे से कि उनकरे दाई माई रोटी हो रहा बा, बहन रोटी हो रहा बा, और वो आदमी सुन के कान में रुई डाल के एकदम खड़ा बा, निश्चिंत बा कि ना उगरियाओ, हमरा के दूधा पर मारो। जब वो आदमी, अगला आदमी गांधी होके के सबूत नहीं दे तो हम गांधीवाद बन के अपना इंडस्ट्रीज के काहे बेइज्जत करब? काहे? या तो ऊ तहरा से बड़का बा, ना तो तू ओकरा से अगर कमजोर बड़ा तो तू गाली सुनत रह। अगर दूसरे विधा के लोग आपके विधा को गाली दे रहे हैं, आप लोग कुछ नहीं कर रहे हैं, क्योंकि आप लोग गलत है ना, आप लोग गलत है तभी शांत है। अगर आप लोग सही होते तो वो आज उसको बोलने का मौका नहीं मिलता। और ये जे यूट्यूबर चुतिया लोग, कुछ यूट्यूबर बा लोग, महेशवा बा, बाबा न्यूज भोजपुरिया वाला बा, दया शंकरवा बा,
इस साला सन के कोनो काम धंधा नहीं है। इस साला खाली अपने परिवार में आग लगैया सन, अपने परिवार में आगे पेट्रोल छिड़िया सन, अपने परिवार के खाली जोड़ैया सन, भोजपुरी के बदनामी करिए सन, भोजपुरी कलाकार के बदनामी करिए सन। आ ये साला सन के देखा दे कि मगहिया मगहिया जमाना के हमके बोल के चल जा रहा बा, लेकिन केहू कुछ नहीं के बोलत। काहे बोली माने काहे बोली केहू ऐसे ना बोली कि वो अपनी जोन बड़ा सन एकदम सच बड़ा सन सही नहीं की। भोजपुरी में जब नरेंद्र मोदी बोल सकता रहे देश के प्रधानमंत्री, भोजपुरी के में बॉलीवुड के कलाकार आके काम कर सकेलन ओबरा के समय में और आज के समय में। बस अंतर यह है कि ओबरा चाटकर्ता वाला मीडिया ना रहे, ओबरा भी अश्लील रहे, ऐसा बात नहीं कि अश्लीलता ना रहे, लेकिन ओकर एगो मापदंड रहे। आज लोग अश्लीलता के नाम पर अपन रोजी रोटी से करता, बहुत सारा लोग आए, बहुत सारा अश्लीलता के खत्म करे के चक्कर में चल गए, कुछ ना भाई। बहुत लोग आए, बहुत कलाकारन के गरिया के चल गए। सिर्फ एक ऐसा समाज बा, कलाकार ही एक ऐसा है जो सिर्फ और सिर्फ कोई आकर कलाकार को गाली देकर चला जाता है और कलाकार ही सिर्फ सुनता है, क्योंकि वो तो ये मगहिया जवान चाहे कोनो जवान ना ही सन साला। इस साला बड़ा सन एकनी के हिस्ट्री हम बताओ तन। इस साला कुछ दिन पहले टिकटॉक बनावत रहल सन, एकनी के रोजी रोटी ना चलो। ये बेसिकली अभी कहाँ बड़ा सन, ये बड़ा सन अभी पटना में, पटना गया जिला में एकनी अभी कार्यरत बड़ा सन MR के काम करेला सन। एकनी के MR के काम करेला सन और MR के काम करत दौरान एकनी के पहले कोशिश कैला सन कि राजपूत जो संगठन होला उस संगठन में एकनी जुड़ला सन। काहे जुड़ला सन? काहे से कि एकनी के अंदर एगो जातिवाद के कीड़ा घुसल रहे कि ना हम राजपूत बानी तो हम सिर्फ और सिर्फ राजपूत के सपोर्ट करब। एकनी ओकरा बाद टिकटॉक के माध्यम से अपने आप के बनावे के चला सन, टिकटॉक बंद भइल, एकनी फ्लॉप हो गया सन। अब जब ये देखला सन कि भोजपुरी इंडस्ट्रीज ही एक ऐसा इंडस्ट्रीज बा जहाँ पे मार काट झगड़ा लाता जूती सब होता, तो काहे ना जाके हम में अपन एगो रोजी रोटी बना ली। अब एकनी कोशिश कैल सन कि अश्लीलता के नाम पर हम अगर चाहब तो अपन यूट्यूब चैनल के और पेज के चला सकतनी। आप सब अगर ये लोग के पर्सनल आईडी पर जाए तो ये लोग के पर्सनल आईडी पर गैला के बाद लोग एकदम क्लियर हो जाए कि ये लोग कोनो संगठन ना चला होता। ये लोग सिर्फ अपन रोजी रोटी कमाए खातिर कलाकारन के माई बहन दाई बेटी रोटी करता लोग। इस साला पहले का रहल सन, अब का हो गए सन, एकरा के बढ़ावा हमनी ऐसा कलाकारन, हमनी ऐसा मीडिया, हमनी ऐसा सपोर्टर लोग दे रहा बा। हम महगैया जवान से कह कि सुन बबू, तोरो घर में अश्लीलता बा। आज तोरा दीदी के अगर शादी हो गया ना तो तू ये साला सबसे पहले लवंडिया लंदन से लाएंगे, आ पवन सिंह के पुदीना ये हसीना से लेके आ बथता कमरिया से लेके सब गाना तू ये सुन बसना, तोरे घर के औरत आ तोरे घर के बहन बेटी भी सुनी। पता बा काहे? काहे कि वो पवन सिंह के फैन हो सन, रितेश पांडे के फैन हो सन, गुंजन सिंह के फैन हो सन और भोजपुरी इंडस्ट्रीज के फैन हो सन। तू साला आज तू आदमी आके है तू मगहिया से बड़े, तू कबो भी भोजपुरी के तू कहे ना कि भोजपुरी छी रे साला, तू कहा जन्म की भोजपुरी ऐसा मीठ भाषा कहाँ बा? तू तो साला पहले MR के काम करत रहे, वहां से तोर पेट ना भरल तो तू फिर टिकटॉक बनावे लगले, टिकटॉक से तोर पेट ना भरल, टिकटॉक बंद हो गई तो तू साला का करे लगले अब कलाकारन के जलील करे। आ सुन, अश्लीलता के विरोध में बढ़े ना तो सबसे पहले हम विरोध करब, हम तोरा साथे बानी। लेकिन एकरा बाद अगर कोनो कलाकारन के तू गाली देले, कोनो भी कलाकारन के तू ओकरा माँ बहन बेटी रोजी रोटी करबे ना तो सबसे पहले हम तोर बहन बेटी रोटी करब। सुन ले, काहे से कि तोर बहन चोत कोनो हक नहीं कि हमारा इंडस्ट्रीज में आके, हमारा परिवार में आके, हमारा भोजपुरी समाज में आके हमारा इंडस्ट्रीज के खिलाफ होके, हमारा इंडस्ट्रीज के रोजी रोटी खा के, नमक खा के तू साला इंडस्ट्रीज के बदनामी कर। बुझले? अगर एकरा बाद पहलका हमार मोर्चा तोरा खिलाफ बा, हम जानता नहीं कि कोनो हमारा भोजपुरी इंडस्ट्री से कोनो मीडिया, कोनो न्यूज चैनल वाला तोर विरोध, बाकी कोनो यूट्यूबर नहीं लो, चाहे वो महेशवा हो, चाहे दयाशंकर ओझवा हो, चाहे बाबुआ हो, चाहे कोनो XYZ टैलेंटेड भोजपुरी से लेके लौड़ा लहसुन कोनो भी नहीं लसन। पता बा काहे? काहे कि साला सन के आदत बा जो थरिया में खइए सन उहे थरिया के छेद करिए सन। तो हम कलाकार लोग से भी कहब, हाथ जोड़ के रिक्वेस्ट भी करब कि तो लोग के ताकत तोरा हाथ में बा, तोरा दर्शक में बा, तारा से ज्यादा फैन फॉलोइंग